ई का ये रात में घरवा करे थे मरती पाले अबे सुतला ही पलंग पर हैं? अबे सुतला ही ना ना खा अब गेल बाबू निकल के हां अभी पलंग पर का छोटी छोटी कर ले का छोटी छोटी कर ले हा कोची करके रखला अनहार से खाली झाड़ूया मारला हा इतना थोड़ी कर ले अब वही कर ले हा तू माले भैया कोची कर ले देवाल में माटी लगा लिया वो हां देवाल में मटिया इतने देवाल में मटिया लगा ले इतना मर्दाना का लोग बाहर कमाए तो पैसा भेजी था अपन पलंग पर सुतरा ही था मर्दाना कमाए के लिए तो कमाती ना मर्दाना मर्दाना कमाई ना राज करती तू मारा झाड़ू मारा मट्टी लगावा करती के हां तू का क्या करबे कर राज करम ना पलंग पर सुतरा है हाँ ज्यादा हो तो मर्दाना से फोन करके ना बात करा कुछ कर जे करा से कर हम हमरा ना रहला है एक में अलग हो जा जा भार पर बोला भात रख हाँ भात रख बोला बोलावा पर हो हो मन हो जाते त सनसना लड़ेला ना त अलग होला तो हो जा हम सनसना के सनसना के सनसना के सनसना के के सनसना है खाए पलंग पर सुतरा तोरा है तोरा पैसा गर्मी चढ़ल तोरा तोरा के चल हाँ वो ओकरा भर जा पर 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 करना लगी थी कितना है ए, पहाड़ तोड़ के धर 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 देल करबो ना भोरे से उठई थी 3 बजे भोर में हाँ त गाज गाज पानी के खाली गोबर कागज धर 3 बजे हम उलट उलट के घर से बाहर अपने पलंग में खाली सुतरा ही थे ना सोचबे ना करम जान तो बोले तो लोग जा जा ओने फोन करके अथी कर जा ओने जा मसा के हाँ तो जा तो ओने अब जो अथी नहीं। करेगा बाप तू ना करबे खाली सुतरा भाई पलंग पर तो कोची कर ले हमारे से कि घर बार सब कहानी तो जान माटी लगा लिया भाग लगा के लिया हाँ एकदम का पलंग पर सुतरा ही था हाँ आ, सुन सुन दूसरा भाई तोहनी काहे ला झगड़ा करी तू उठना है पर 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 रोज सुबह शाम लगे इतना ना कितना उठ के जतन सब से रोज इतना बात रोज इतना बात रोज सुना तो उठिए सोच अच्छा तो तू देखाऊ ना छोटकी कि कितना दिन भर काम करित रहा है तनी एकरा सहयोग करे के ना चाहिए बा कितना सब सब करी बात मजे नहीं थी सब्जी मसाला पीसे नहीं थी सब हम करते भाई इतने कारण में बिनकर भार पड़ी भाई दुकान देखे थी कि ना चूल्हा जुटल है ना चौकी जुटल है ये बतावा कि खेत में से हम सो सा करके सब आवे थी भूख प्यास हमरो लगे है ना ना इनकरा जूता आवे के मन है एकदम पैसा गर्मी होने जूता आवे के मन है फोन करके करवाला के जबर करके मन है ता अरे एकरा जुदा होवे के मन है कि तोरा जुदा होवे के मन है एकदम ता एकदम हतुन गर्मी पैसा के छैले है तोरे जुदा के मन हो हमरा ना ना हमरा हम ना उठाई जा पर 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 करे भोरे से करबो ना हां 7 दिन हम करी थी एकदम ता अच्छा ये बड़की जो तू खाए पानी कर तू जो पलंग पर सिखाव सुत जा। भावा के जा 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 तो पलंग पर जा। पलंग सुते लगी आवे एकदम बाबा भैया के सिखावे तू कितना करे सब पता ना हमरा है यार आवे थियो बाबूजी के बोले ले आज हाँ, यार, भाई, आज अलग फैसला घर कर दे में तोने। सब सब पेड़ बगात इतना लगल है सब सूखे थे पानी बिना। दोनों लड़कवन साला एक नंबर डहेंडल है, कुछ बात नहीं सुनी थे। कहली करे कम से कम सेवा टहल करके ओकरा में कम से कम है से अमरूद सब फरल फुलाल है, सब सूखे थे। अब एको न सुनी थे, सब मत के बतावे थे। का का बात? हाल है बाजी, का हाल है? सबसे बुरबक है यार। ये बताओ कि फरल फूलल अमरूद है तो सब है चले थे लड़साही में। अब ये बताओ कि ई सब ऐसे समझो कि पटैते हल तो कल आगे के उम्मीद न होत हल हो। आ गेल हली बाजी खेतवा में सोहे ना। तभी तक तो सोहनिए होत हल ई गाय दे 2 बजे तक। तनी सब बच गेली हले काठा भात तो सोचली कितना निकाल उकाल के और जाए के कल खदिया छीट देबै और फिर कल पटा देबै सब। तू काहे ला इतना चिंता फिक्र ले ले रहा चिंता फिक्र में न ले ले रहू बुरबक तो इन्हें सब ऐसे फलल फूला सूखे थे। चल घरे। कहला? दोनों हवा महाभारत के ले। तो तोरा से न समरे तो बढ़ता। हमरा से ना बस नहीं चल हूँ हनी के बात तो समझा ओखनी के दो। कह दही कि चुपचाप से अपन घरे से तो अपन से जाके उन्हें पश्चिम भर घर बनाऊ, अपन घर में न रह देबो। हाँ तो चल हूँ, जे कहेला हम बस चल के कह दहूँ। अच्छा चलता, चल चल चल। और हमारे लोग भी लठिया से सबके। चल चल चल। एको काम तो नहीं अस्ती से हमरा होवे दे दे। चल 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 घरे चल, आज मामले क्लियर कर दे। चल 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 घरे। बाजी सब दिन के झगड़ा मिटा दहूँ तो अपने जिंदगी में ना मिटा दबहूँ तो ये बतावे कि पूछूँ हूँ बड़की। का विचार हो तो? देखिए बाबूजी, हम भोरे से उठे के घर गोबर करे थी, गाय रे गोरू माटी लगावे थी आ वो पलंग पर आदमी सुतर रही थे। अभी आगे पानी जोड़ ले है। का करबै, बड़की गोतीनी रहे तो छोटकी के थोड़ा आराम दे है। एक बात बता देती हो, तोनी के अलगे हो के निशा हो तो ई घर में हम न रह देबो। तोनी जाके पश्चिम भर घर बना। आ एक बात कह देती हो, छोटका भी जड़ी फोन करू तो ओकरो हम बात के समझ लेती है। अब अलगे रहे के मन है तब बाट उठ दम समझ ला। ई रोज करी हमरा अच्छा ना लगी थे जड़ी। हाँ। समझ ला, एक दिन के रहे तब ना रोज उठना है कर पूर। ए छोटके, का विचार है तू? का तू घर में ऐसे कराम फैले ले आई और रोज बड़की से काले तू लड़ी था? हाँ बोलू, का कही थी? कहे थी कि ऐसे घर में आले हैं जड़ी नया कन्या बहु रे, अस्थिर से रहा अब बढ़ के ऐसे काम करे चले या 2 दिन भर का तो पलंग पर सुता रहा है। पलंग पर तो कोची कर ला थी अपना हो तो लगित नहीं आई। पूछली ना कोची कर रहा तुम भोरे से उठ के? भोरे से उठ के ना हो जड़ी नया नया बहू अले जड़ी सब सुनते ही घर वाला पड़ोसी वाला तो का कहत का विचार हो ना हो तो मर्दाना भी फोन करके मर्दाना के बोला। हाँ तब उनका जुदा हुआ के माने तो कर तो तू तो बोला बोला मर्दाना हाँ, के। फोन करे थे मैं अभी करे फोन अभी बता लगा दे थे। ऐसा करूं बाकी हमें वही हमें अलग अलग माने से बनाना तो हाँ तो हो जाओ तो 25 हाँ, घर हेलो। बना के रह पहले। हाँ हाँ जी अरे झाड़ू रू मारे रोज कर कर रहतन करे जाके जुदा करता हूँ जुदा रह के मन है ठीक ना हमार कर कर करे सर रोज रोज अच्छा ना लगी था जुदा जुदा हुआ के मन सुबह शाम उठना है बस रोज इतना 1 घंटा बाद रोज 1 घंटा बाद का गोर लागी बाबूजी। खुश रह खुश रह खुश गोर रह लागी भैया। गोर लागी बाबूजी। खुश रह बैठा। आप सब बाबू आवे में दिक्कत परेशानी ना न होलवा? दिक्कत परेशानी तो ना होलो बाबूजी, लेकिन ये छोटकी मारे आओ गाँव फोन पर बतियाए थे कि तू वहाँ से जल्दी आव से बड़की गोतनी हमारा बड़ी है, मतलब तंग कैले बड़ी मारपीट करे थे। तो ये बताओ कि तू मेहरारुए के बात पर न रहबे हो? हम फोन करती हल तो ना ना एते हाल। हैं? चला हैं? बाड़ी हथा ने सासुर हथनी, सासुर सासुर गाती पूरा करके रख लेती सासुर हथनी बाड़ी। ये बाप रे, रोज लाही लगाना है, रोज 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 लाही लगाना, चला हम पन्ना देम ऐसा के हैं? कहलेवन हल बड़को कि बाकी तू तो पैसा के लोग पर मत घिर गेल। सब आज देखे में खराब है अब लुरिया लछनिया तो ना ना कोनो जाने थली कि कैसन बिगड़ल खानदान के है। तो जा यही तो कहला कि हमर जब घरो न पूरा बनल है और गेल तो कहला कि अब वो बैसाख में बाजी तो घर बना देबो। अब वो कोची मेहरारू फोन करके तो छोटको तो मेहरारुए के फेर में पड़ल और तू हुआ मेहरारुए के फेर में। तो एक बात ही कह दे ई घर में हम हिस्सा न देबो दोनों के, जाके बनावे लाओ तो पश्चिम भर बनाव पहले ही कह दे। जकरा बोलावे लाओ से बोलाव। हे बाबूजी ये काम करहु ना, नहीं तो मुखिया जी हथिन ना गाँव में, मुखिया जी फैसला कर देती अब हम का कही ई कला में। एक बात ही कह दे कि छोटका आयल है छोटको से बात विचार अभी तो मेहरारू देखे थलू गोर लाग के बस सबके अब घींच के लेले चल गेल। हम तो सोच ली हमर दादा के बनावल परदादा के बनावल ये हमर घर में रात, लेकिन अब हम देखी थी कि घर में रह लागना है लेकर के बाबूजी कैसो हुआ भी इज्जत बच जाए मुखिया जी के बुला करके ओकरा के कह दहूँ बांट दहूँ जे हिस्सा से दे दहूँ। ए बड़के जड़ी छोटका के बोला। अच्छा ये बताओ कि हम तो बाहर वाली कितना बढ़िया से काम धाम करे हैं, हमारा महीना भी अभी न लगल है हैं। अब हम सोचलिए कि जाम घरे तो बाबूजी भैया कहली है कि मर मकान जो है फूस फास के से एकरा बढ़िया से तनी बनावे ला है। तो तू तो खाली मोबाइल पर रो रो के का हमरा से हुआ गहुआ बतियाए लगले। तब कहिबा ना रोज तो नतीजा कर ले सुबह शाम भैंसरो तो सोचने हथुन और ससुर तो सोचने हथुन अब गोतनिया से तो आ पानी पिया के रही थे तो केका कर तना सुन केका कर तना सुन सुन तब इहेला फोन करा ली काला करा ली हैं इहेला करा ली। तो ये बताओ कि तू है छोट गोतनी तो छोट गोतनी तनी सब बर्दाश्त करे तो साहे करे बना करवाई तो का तोरा लाठी मारी था बर्दाश्त ना करवा या बर्दाश्त ना होती हमरा से एको पैसा ना होती बर्दाश्त बर्दाश्त कुछ नहीं करबे इतना तो कमाई खाई ओकर भतरा कमाई खाई छी भाई के बर्दाश्त करवाई हमरा से ना होती बर्दाश्त। तो तोरा का मन में में हो? मान में है वो अपन बनाओ खाओ अपन अलगे बनाम खाओ। हाँ बस मुखिया सरपंच के बोलावा अब अपन अलगे बनाम तो अपन अलगे बनावा बस यही करेला बोले हमरा ना रहला है जोरे हम रह ले लिया देख ले देखने के रीति रिवाज ससुरा तो ऐसे एकदम आओ है एकदम एकदम ना नतीजा करके खाली के हंसा बढ़ के हंसा बढ़ के काय बढ़ के बढ़ के लगे चाटे चाटेला खाली बढ़किया के आ छोटकी भाड़ में गेले। बाबूजी तो हमर बड़ा बढ़िया विचार हां काहे ना बाबूजी कहबा खाली बाबूजी करित रहा बाजी है ये नतीजा करके रख तू ना ना देखा है ये सारा फोना करे रात दिन का नतीजा हमरा करके अपन रखा है कि हमरे हृदय करे। चलो जी छोटका का है भौजी? चल हो कहां बाबूजी बुलावे थे। बाबूजी कहला चल भाई तब ना तो ठीक है चला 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 चल गए। सुबह शाम खाली जे है से करके रखले घर के हमर नाश करके देना। देख बाबू हम एही ले तोरा बोललियो हे तोर मेहरारू हो से अति घड़ी केकरो नतीजा से बाकी न रखे तो कभी बड़का के और कभी बड़की के। तोर का विचार हो से कह दे एक तुरी। देख विचार रहे के जोरे मन हो तो रह और न जोरे विचार होते घर द्वार में हम न रह देबो चुपचाप से। अब एहनी के का है से तनी पूछ पाछ कर लहूँ और पूछ पाछ के कहला के बाद में अभी जी हर वक्त के कल हम मिटा दो। देख बड़का बेटा, हम तो पूछम तो अपन बचवे से न पूछम, पुतोह तो दूसर घर के रहा है। हाँ। छोटका आइए गेल है, छोटका से कहबे कि ठीक हो बेटा एने सुन बाबू। हाँ। तोर मेहरारू हो से तू एते घड़ी पैसा कमाई थे से तोर मेहरारू के गोड़ी न थमाई था, ओकरा बनावे के अलगे शौक हो लगल है, तो इसीलिए तू बेचार का हो विचार से अपन मेहरारू से राय ले, रोज रोज कर घट न बाबू बुढ़ारी में हमरा ठीक लगे से न हो तो मुखिया जी आये तू गाँव में, नहीं तो उनका बोला के अपन हिगार लेबे तो ठीक रहतो। अच्छा सुन इधर, चल सुन सुन, अस्थिर से हम कमाई थी बाहर, हमरा अस्थिर से कमाए थे समझना, लंगटई पाना मत कर, बाबूजी के बात मान, भैया के बात मान, और भौजी के बड़ गोतनी हथू, मैं समान हथू, अब साथी रही में ठीक हो। हमारा ये ना साथे रह सका है भाई, अब बहुत कल कर कर में दूर रहा हम। बाबूजी तो जानता ही है कि का है, तो खाली बाबूजी बाबूजी खरीद रहा है। बाबूजी ये कितना तो सुपातर से जानित ना है लोग, कितना चिकन कितना सुपातर हथुन। देख मारबो सड़क सड़क हमर बाप के चिकन बाजी के साथ के रहा, बाजी के साथ में हम जार खा के मर जाबो जा रहा, बाजी के लेके चट चट चटिया बाजी के लेके बाजी के काम हथुन त जा। हमरा मर्द खच्चर है औरत ही बाजी बाजी कितना बाजी चिकन होती बाजी के भाजित रहा था, बाजी के भाजे था दीदी हां रे दीदी तो और लंगटी ना है, लंगटी दीदी है बाड़ी तू बड़ी बढ़िया है, बढ़िया ही ना त जा, बड़ी बड़ी दुख लगी था बाजी के, क्या बाजी के मारे से बोली थे त तोरा बंटवारा करा ही देबे। हां हम जरा ना रहा, हम अलगाही हम बंटवारे करा, मुखिया सब के बोला हमरा बंटवारा कर ही दा। हां ना तो हम जार खा के मर जाब, हमर मुंह ना देखबा। ठीक हो तो ठीक हो खचड़ी। हां ठीक हो, हम मुंह ना देखबा, हम बंटवारा करवा देथियो। हां तो हमरा बंटवारा करा दो, अपन बनाते खाते का करत ना करत, हम का करम ना करम त हम समझम अपन, बाकी हम जरे ना रह। ठीक हो ठीक हो। हां कि जरे ना रह हम। बड़की छोटकी चल गेली घरे, तू घर चल जो जो, अब हमने बतिया दे भाई भाई में बाप बेटा में का का कोमल किनिया हो। और देखा बाजी, हम तो ओकरा बड़ी समझैली बड़ी बुझैली कि बाजी के बात रख, भैया के बात रख, अस्थिर से कमाए खाए दे, घर दुआर देखे फूस के बनल हो सब तनी बन उन जतो। तो का कही भैया और का कही बाबूजी, वो तो एकदम न तैयार होते, कही थे कि न बंटवारा करे बना तो हम जहर खा के मर गए। तो एगो कहलाम है हमर बेटा। हाँ। हम ई घर में हमर चाहे फूस के मरे रहो चाहे टूटा रहो, हम ई में हिस्सा न देबो, चुपचाप से तोनी दोनों के अलगे हो लावा तब पश्चिम भर जमीन है वहीं जाके घर बनावा। ठीक हवा तो, लेकिन घरवा में जो सर समनवा है वो ओकरा जैसे कि बांट दहूं, अब के कैसे खेती बनती छे देखल जते। का तोनी दोनों कमा के देले है से पता हवा ना। हां कमाए के बेरा अलवा तो समझो कि अलगही हो के तैयारी कर देता। ठीक है, जे है घर में वही बांट जते। तो ठीक है, तोर विचार हवा तो हो जते। एगो बात हमहू कहियो बाजी। हां जितना जे सामान होवा से सब तू रखा, हमने दोनों भाई अपन अपन के बनबो खबो। वही तो हमहू कहे थे बड़का, ई रोज रोज के काला ठीक ना है, अब एको सामान कमनो के ना था। तो वही तो हम छोटका के कहे थे, अब छोटके मानता ही वो एक नंबर लंगटीन घर के सामानवा रहता वा ना तो बुढ़ारी में तोरा काम देतो बा, सामान कोनो के मत दे को ना, कैसे बनावत खात। ठीक ठीक, तने सबक तो सीखते। ठीक तो सब एक बात हो छोटका, जब ना मन हो तो चल बाबू मुखिया जी के बोला के बंटवारा कर। ठीक हवा, तेरा घर में हमनी के जो सर सामान है बर्तन फर्तन दुनियादारी वो हमनी के बांट दा। तो मुखिया जी ने बांटता। हाँ। तो चल तो चल, काहे के छोटकी ना मानता बा ना, तो बांट ले बांट ले। हाँ, हमरो कर कर ठीक ना लगे। चल प्रणाम मुखिया जी। और सब पंचायत में कुशल मंगल है ना? सब कुशल मंगल है मुखिया जी, लेकिन हमारे घर में थोड़ा कला होल है। कला होल है? हाँ, काहे कि हम रहा ही बाहर, अब बाहर हम रहा ही कमाई दो पैसा, तो औरत जो हमार है ना से बड़ी हमारा आँव गाँव फोन पर बतैला कि इकाई भैया है, तो इनके औरत का तो बड़ी मारपीट करा है। अब से तो यही बताते। हाँ रे खिलौना, सब सही सही कहानी है रे, तुम्हारे घर में कला होला है? मुखिया जी नहीं गो से तो हमारे विचार के जाने थी, हमारे बाबूजी के जानते ही आज एगो घर में ढुकल है ऐसा, अब आज हमने बेकार हो गई मुखिया जी, आज खराब हो गई। तो मारा उरा काहे रे तोने अपन मेहरारू के? काहे लगे मारेंगे हजूर? मर्द के यही काम है कि औरत के मारे। कितनों समझा रहे हैं बुझा रहे हैं लेकिन एक औरत माने की नहीं। प्रणाम प्रणाम बैठो सरपंच साहब। आप कहाँ से आवी थी आप? अरे उधर एगो पंचायत में लफड़ा हो गए, चल गए हले समझौता में, यो भीड़ लगल है। इधरो लफड़ा होला सरपंच साहब, तोनी देख लियो ना। अच्छा लफड़ा हो गए? हाँ। तो आओ सब परिवार हथिन ना? हाँ ये सब जाओ तोनी सब आओ तो बाले बच्चे सब तोनी आओ तो कचहरी पर सब आओ तोनी बाले बच्चे। एक बात कहे थे मुखिया जी, दोनों बेटा के हम समझावे समझावे थक गए। अब पुतो तो जानते हैं कि दूसर दूसर घर के है। एक बात है कि बड़की तो कुछ शांत है, बाकी छोटकी जो है मुखिया जी वो हमार कहना न माने, का करूँ हमरा खाना बिना समझ के, इसलिए अलग ही कर देवी सही ठीक है। है मुखिया जी, हमार पत्नी के है नई नवेली दुल्हन है, आपने कही थी कि समाज के बीच में ले आवा। समाज के बीच में कचहरी पे तो अपन मेहरारू के ले आओ। ससुर से भाई से झगड़ा करता हूँ तो मैं शर्म नहीं लगता है? जा बोला खिलाओ पहले। ऐसी मुखिया जी के टीबी के बीमारी है, तुम लोग जाओ बुला के ले आओ। प्रचार करता है रे, जा। ठीक है ठीक है। छटकी आ गए? ए छटकी। हाँ बोलो का कह दिया? अब भौजी भौजी कहाँ है? भौजी वो कोची ही बोल रहा है ना, मैंने कोची बोल रहा है। बोला वो करो। ए बड़की अबे नहीं सुतल है जैसे पाई कोई था अपना कैसे कह दिया कहीं हमरा कहाँ अब देखा तो नहीं लड़े मत जाओ रास्ता में। हमरे का है खाली कहा कि अब झाड़ू मारा ही कर रही सब कर रही। हमारे देख के जा रहा है कि लाली करे था ई करे था अथी करे था त हर भाता समझ त खारी के तोरा का जलन ठोकल है दे दे के जरित रहा है। कहियो ना कहियो ना कहियो ना हम हम भातार के ड्यूटी देता। अरे तो हम क्यों पर आए था रास्ता में? झूठो ना है, भोरे से उठा है पार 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 अपना बन गया चार बन उठा के चार बन मार हां अच्छा मुखिया जी ये बढ़े ना चल ना मुखिया जी का आदमी खा मुखिया जी ना समझता तो नहीं चुपचाप हाला मत करो मुखिया जी के सामने। मुखिया जी कैसे पता है तुम लोग समझाता नहीं अपना औरत के कि मुखिया जी के टीबी के बीमारी है। अरे तो कई बार कहीं पता जी आप लोग घर में काहे कलह कर ले हैं? इतना सुखी परिवार आपको मिलल है, बढ़िया परिवार, आप लोग घर में कलह कर ले हैं। मुखिया जी काला ना होते, हम उठाई तो घर घर सब कुछ कराई, छोटकी उठा तो दिन भर पलंग पर सुतला ही रही थे, तो ये बताएं कि हम कितना घरवार करी। आप बताइए जी आपको क्या दिक्कत है? देखो मुखिया जी हम उठाई भोरे से तो झाड़ू उतारू बर्तन सरतन सब मौज धो के सब कर तैयो उठ के कहे कुछ करते ना कुछ करते ना। अपन मर्दाना के तियन है अथी है लुका लुका खियावा है, हमारे कहा कि कुछ करता है ना है। ससुर को हमारे ससुर से कहतन कि जे से बड़ किए है जे से बड़ किए तो छोटकी के भाड़े में चल गया। छोटकी छोटकी कहाँ से लाले छोटकी? साहब तो इन लोग के समझा दीजिए तो। बड़ा गंभीर मामला एगो पंचायत में ऐसे हुआ, वो तो बहुत खराब हुआ। हमारा यह सिचुएशन है कि दोनों के आपस में मिला दिया। अरे सरपंच साहब घर घर के तो यही कहानी है। हाँ ये बहुत एकदम। हाँ इतने के समझा दूँ तो। अच्छा समझा देते। देखो जी अब से आप लोग झगड़ा ना करना, समझ गया? सब मिलजुल कर रहना, संतुष्टि से रहना, समझ गया? अब पहले तो नहीं सब अपने में गाला मिले तो। देखो मुखिया जी हम रहे बाहर, भैया के समझा दूँ और भौजी के समझा दूँ, समझा ना? और हमरा जो काम से हम बात माने ला तैयार ही। हाँ तो पहले तूने दोनों का गोतनी है ना, से पहले गला मिलो, कहो प्रॉमिस करो, आज संकल्प लो कि नहीं। देख छोटकी तो क्या करबे, अब कुछ दिन निभा है, समझा ना? जैसे कि घर द्वार बनावे ला हो, बहुत काम हो, क्या करबे? छोट गोतनी है बढ़ के अपना गार्जियन मान के अब तो उन्हीं दोनों गले मिल के अब प्रेम से रही जा। जा भौजी तो सब्जी लुका लुका के अपन भतार के नहीं खियाना, समझ गया कि ना? चलो मिल जुल के रहना। जो का कर बढ़िया था का तू ही मिले सब ये जाता है। कहाँ गेलै? अच्छा मिल जाओ। अब सुनो ना, झगड़ा करेगा आए अब अभी झगड़ा किया ना तो पहले फांसी पे तो नहीं चढ़ाएंगे, ओकरा बाद सजा सुनाएंगे। जाओ घरे जाओ। नमस्ते मुखिया जी के बाबू तोहनी दोनों भाई के दोनों गोतनी के समझ में एलो कि मुखिया जी का कहलत ही अब मिल व्यवहार के रहे कहलत अब कर कर ना करिए। ठीक है समझ गेलै सब बात। अब मुखिया जी कहलता नहीं अबरी बात माने थी, बाकी अबरी से पढ़ के दीदी गलती करता तो हम बात बात काम ना करे वाला। अच्छा ठीक है मुखिया जी के बात सरपंच साहब के बात मानी। मुखिया जी के सरपंच जी के सब चीज के हम बात मान गेली। ठीक है ठीक है तो बाबूजी के गोर लाग गदिया में गोर लाग बाबूजी के। खुश रह खुश रह खुश रह, मिल व्यवहार के रह आराम से। भाई भाई गाला मिल गो। ठीक है बढ़िया से रह, समझ जा। देखो सरपंच साहब मुखिया जी के तो घर दूर है, अपने के घर भीरू है। लाओ भैया अब हमनी प्रेम से रहे थे, काहे कि हम तो बाहर रही बा घर संभाले आवा तोरे आए बाबूजी के। तो ठीक है तो हमनी चले थी है बाजे चला जा बढ़िया से रहना, चिकन चिकन कम खाना बुढ़ऊ के खियाना। हेलो दोस्तों, मैं दिनेश कॉमेडी एंटरटेनमेंट चैनल से। साथियों अगर यह वीडियो आपको अच्छा लगा होगा तो इस वीडियो को आप लाइक करेंगे, कमेंट करेंगे, शेयर करेंगे और सब्सक्राइब करेंगे। और दोस्तों हम उम्मीद रखते हैं कि इस वीडियो का सेकंड पार्ट भी बनाने का हम पूरा पूरा कोशिश करेंगे। इसी के बाद हम आप लोग से मिलेंगे अगले वीडियो में। धन्यवाद।